ٻيهر توهان کي ڀليڪار چونداسين. رنگن ڀري شام ڪرسمس اسپيشل ٽرانسميشن توهان ڏسي رهيا آهيو. هاڻي مونکي فيل ٿيو ته شوبي ڀائي ڏاڍا انرجيٽڪ ٿي ويا آهن، ڇو ته هينئر ماشاءالله سان جيڪا اسان سان گڏ هتي ڀيڻ اسان جي موجود آهي، سنگر آهي ماشاءالله سان ۽ ڏاڍي پياري آواز آهي ان جي، پاڻ به ڏاڍي پياري آهي. ٿوري دير ۾ ٻڌائيندس ته ڪير آهي، پر انهن کي ڏسي ظاهر آهي شوبي ڀائي ٿورا انرجيٽڪ ٿي ويا آهن. وري انهن سان گڏ انهن جا جيڪي استاد آهن اهي به ٻڌائين ٿي ٿوري دير ۾ ڪير آهن. انهن کي ڏسي ويتر شوبي ڀائي انرجيٽڪ ٿي ويا آهن، ان جي ڪري هڪڙو زبردست welcome, warm welcome اسان کي شوبي ڀائي ڏنو آهي. سو ويورز، جيئن ته توهان اسان جي ٽرانسميشن ڏسي رهيا آهيو، ڪافي دير کان وٺي توهان سان گڏ آهيون، گيسٽ وڃن ٿا، گيسٽ اچن ٿا ۽ هر ڪنهن جو پنهنجو پنهنجو هڪڙو پوائنٽ آف ويو آهي ۽ ڪرسمس اس جيڪو سيليبريٽ ڪري رهيا آهيون، جيئن مان توهان کي ٻڌايو ته گلدستو تيار ڪيو آهي، هر ڪميونٽي جو گل اسان گڏ ڪري هڪڙو گلدستو ٺاهيو آهي توهان جي لاء ۽ سڀئي ملي ڪري هتي ڪرسمس سيليبريٽ ڪري رهيا آهيون. ڪرسمس سان گڏ گڏ توهان کي خبر آهي ته باني پاڪستان محمد علي جناح صاحب جي برٿ ڊي به آهي، سو ان کي به اسان اڄ ياد ڪري رهيا آهيون، ان جي به خوشي سيليبريٽ ڪري رهيا آهيون. ڊبل سيليبريشنز جو ڏينهن آهي ۽ وري ڪيڪ به ڪٽيون ٿا، گيت به ٻڌون ٿا ۽ وري اڄ هڪ ٻي زبردست شي اها آهي جيڪو هڪڙو ڪارڊ منهنجي هٿ ۾ آهي، ان جي حوالي سان پهريان مان ڳالهه ڪرڻ چاهيندس ۽ پوء مان توهان کي ٻڌائيندس ته اسان سان گڏ گڏ ڪير ڪير موجود آهي. اڏيرو لال ويلفيئر ٽنڊو آدم هڪڙي ٽنڊو آدم ۾ هڪڙي ويلفيئر آهي، جن جو مطلب اها ئي ڪوشش رهندي آهي ته اهي جوڙا جيڪي مطلب اجتماعي شاديون ڪرائجن ۽ اهي فيمليز جيڪي افورڊيبل نه آهن انهن کي مطلب اهي ڏاج به ڏيندا آهن، هر طريقي سان ان ڇوڪري کي پراپر وي ۾ رخصت ڪندا آهن. سو هي شاديون ڪرائي رهيا آهن، ڪمبائنڊ ميرج آهي، 150 ماڻهن جي شادي ڪرائي رهيا آهن، جنهن ۾ ماشاء الله سان 100 مسلم ڪپلز آهن، 100 هندو ڪپلز آهن ۽ 50 ڪرسچن ڪپلز آهن. سو ٽوٽل ملائي ڪري 250 ڪپلز آهن جن جي هي شاديون ڪرائي رهيا آهن ۽ اهي شادي ٿيندي 30 ڊسمبر تي، جمعي وارو ڏينهن آهي، جمعي جو بابرڪت ڏينهن آهي ۽ ڏاڍو سٺو ڏينهن چوز ڪيو ويو آهي ته الله سائين جي رحمت انهن ڪپلز تي نازل ٿيندي انشاء الله. 11 بجي کان شام 5 بجي تائين جو ٽائيم آهي ۽ وينيو آهي محمدي گارڊن حيدرآباد روڊ ٽنڊو آدم. سو مان توهان کي ٻڌائڻ چاهيندس ته هي ڏاڍو سٺو ڪم آهي ۽ اهي فيمليز اسپيشلي جيڪي افورڊ نٿيون ڪري سگهن ۽ جن کي شادي ڪرائڻي آهي ۽ جيڪي ان انتظار ۾ آهن ته ڪٿي ڪا ڳالهه اهڙي ٿئي جتي اجتماعي شاديون ٿينديون هجن ته اسان کي اتي موقعو ملي ته هي بيسٽ موقعو آهي توهان جي لاء ۽ اڄ 25 ڊسمبر آهي ته اڃا توهان وٽ ڏينهن آهن ۽ ڪوئي به اهڙو ڪپل جنهن سان توهان شادي ڪرائڻ چاهيندا هجو ته توهان هنن سان ڪانٽيڪٽ ڪري سگهو ٿا ۽ بلڪل مان توهان کي ٿوري دير ۾ جيڪو آهي هنن جو ڪانٽيڪٽ نمبر به ٻڌائيندس ۽ هي آهن بابا راج ڪمار چيئرمين اڏيرو لال ويلفيئر ٽرسٽ. سو بلڪل انهن سان به ڪچهري ڪنداسين. انهن سان گڏ گڏ اسان سان هتي موجود آهن آيت شيخ ۽ انهن سان گڏ آيت جا ٽيچر به آهن، ميوزڪ پروڊيوسر به آهن ۽ سنگر به آهن ۽ ماشاء الله سان پاڪستان جو وڏو نالو ۽ جيڪي به وڏا وڏا جيڪي سنگرز آهن پاڪستان جا انهن سان گڏ هنن ڪم ڪيو آهي، اهو ايڪسپيرينس به هنن کان پڇنداسين. وري ڪجهه ٽائيم جي لاء هي پاڪستان کان ٻاهر هليا ويا هيا، وري هي آيا آهن پاڪستان ۾ پنهنجي پاڪستان کي ريپريزنٽ ڪري رهيا آهن ٻيهر ۽ وري سان هتي سٺو سٺو ڪم ڪرڻ جي التجا ڪن ٿا ۽ ڪوشش ڪن ٿا ته وري سان سٺو ڪم ڪجي، پنهنجي پاڪستان لاء ڪجهه ڪجي ته اسان سان گڏ هتي موجود آهن جي ڪي ڊي، اسان سان گڏ ٻي اسان جي ڀيڻ موجود آهي Saima Naseem, help line Christian community vice president آهن انهن جون ۽ موٽيويشنل اسپيڪر آهن، سوشل ايڪٽوسٽ به آهن، پادري سنيل پترس صاحب اسان سان گڏ موجود آهن، يوسف غوري صاحب اسان سان موجود آهن، ex member D M C Malir, سو سڀنن کي ڀليڪار ڪنداسين ۽ انهن سان کوڙ ساري ڪچهري ڪنداسين. السلام عليڪم and good evening everyone. Good evening. Good evening. Merry Christmas to all of you. Wish you the same. Merry Christmas. ڪيسي هين آپ سب ٺيڪ هين؟ بلڪل. اور سر پهريان ته مان توهان کي مبارڪباد ڏيڻ چاهيندس هي جيڪو ڪم توهان ڪري رهيا آهيو ماشاءالله سان 250 ماڻهن جي شادي جيڪا توهان ڪرائي رهيا آهيو. 10 سالن کان وٺي. 10 سالن کان وٺي ماشاءالله. اڏر لال سائين جو فلسفو آ سڀني منجهه مالڪ، ان ڪري اسان مختلف انٽرفيٿ هارموني تي هونء. ٽوٽل ڪم ڪندا رهندا آهيون مگر خاص ڪري اجتماعي شادين ۾ سڀني مذهبن جي لاء معنيٰ ان ۾ خدمت هوندي آهي ڇو ته درد ته سڀني جو ساڳيو آهي. صحيح ڳالهه آهي. درد ۾ الڳ ڪوئي ڪونهي. ڪوئي ڪونهي ساڳي ڳالهه آهي صحيح ڳالهه آهي هر انسان مطلب هر ڪميونٽي الڳ الڳ ٿئي ٿي پر انسان ته آهيون نه. جي جي. انسان ته ان ئي پيدا ڪيو آهي نه. جي جي بلڪل. ته ظاهر آهي هر ڪنهن جو ڏک به هڪ جهڙو ئي هوندو ۽ ان تي مرهم رکڻ لاء توهان جهڙا مسيحا پيدا ڪيا الله سائين. ها مان سمجهان ٿو اڄ يسوع مسيح صاحبن جو جنم ڏينهن آهي ۽ منهنجا آئيڊيل به رهيا آهن ڇو ته مان ڪافي انهن باري ۾ پڙهندو به رهيو آهيان ته هنن به جيڪو ڪوشش ڪئي دنيا ۾ ڪيئن نه پيار ايڪو محبت ڦهلائجي جن انهن کي صليب تي به چاڙهيو انهن لاء به دعا ڪين ته اسان ته جيڪو ننڍڙا هڪڙا انهن منجهان سکڻ جي ڪوشش ڪندڙ ته چاهيسين ته سڀني پيرن فقيرن، اوليائن، درويشن ۽ سڀني مذهبن جو آخري نچوڙ اتي ئي آ خلق جي خدمت ۾ ته ان ڪري جيڪي به ڪوششون آهن مختلف ڪوششن سان جيئن ڪندا آهيون ته هر طرح سان ماڻهن کي جيڪو هڪ حديث آهي شايد مون کي جيترو ياد اچي ٿو ته ماڻهن لاء آساني پيدا ڪيو رب توهان لاء آساني ڪندو ته ان ڪري اسان جي زندگيء منجهه اهو هڪڙو فرض بڻجي ٿو. انسان تڏهن ئي انسان آهي جڏهن ٻئي جي درد کي ۽ دکن کي محسوس ڪري. خوشيون ته کلي ته ڪير به سگهي ٿو ڪٿي به ماڻهو ته اڄ ترڪي ٿو ته به ماڻهو کلن ٿا ٽهڪ ته ڪهڙي ڳالهه تي به ٿين ٿا مگر دک درد انهن منجهه هڪ ٻئي جو ساٿ ڏيو ته پنهنجي هيء ڌرتي ته ڏاڍي من سونهاري آ. سنڌ ڌرتيء جي مان ته سمجهان ٿو ته هي مٽيء منجهه شامل آ. اسان جي مٽيء جي خمير ۾ آ ته اسان سنڌي ماڻهو ڪٿي به هجن ڀلي ڪهڙي دنيا جي ڪنڊ ڪڙڇ ۾ هو چڱائيء کان سواء رهي ڪونه سگهندا. صحيح ڳالهه آ. ته ان ڪري ڪوشش هوندي آ ته سڀني جي خدمت ٿي سگهي. بلڪل. ۽ جيترو به ٿي سگهي ۽ هڪ جهڙائي طريقي سان هي جنهن مهل شادين جو پروگرام آهي ته ان منجهه اسان ڏاج به هڪ جهڙو اڇا ماشاءالله هڪ جيترو صحيح معنی 34 آئٽم هوندا آهن ڏاج چوڻ هڪڙو غلط به لڳي ٿو مگر معاشري ۾ ڏاج کي غلط سمجهيو ويو آهي پر ڏاج جي معنيٰ آهي جيڪو دل سان ڏنو وڃي جيڪو مائٽ چاهيندو آهي پنهنجي سنڌ ڌرتي ۾ ته توهان کي ڄاڻ آهي ته نياڻي ڪهڙي به پاڙي جي ڪا ٻي به گهر ۾ ايندي آهي ته به ان کي ٺلهو ڪونه وڃڻ ڏيندا صحيح ڳالهه آهي ته هي ته وري جن مان مائٽ پنهنجي نياڻي پرڻائي ٿو ته هو چاهي ٿو ڪجهه نه ڪجهه هجي پر هن وقت توڙي پنهنجو جيڪو حالاتون آهن ڪيترن وقتن کان وٺي سنڌ جيڪو آهي سو تڪليفن ۾ آهي مون اڄ پڙهيو پئي هڪڙو ته ڄائس ته سور آ سامائس ته سور هئا ته ڀٽائي صاحب ڄڻ ته انهن جو چيو آهي ته اهڙو نياڻيون دکن ۾ تڪليفن ۾ هجن ٿيون پر انهن حالتن ۾ مهنگائي مٿان وري معاشري ۾ جيڪو ڏيکاء ۽ اسراف آهي ان ايترو ته ماڻهن کي مجبور ڪيو آهي جو ويچارا پرڻائي ڪونه ٿا سگهن. صحيح ٿا چئو بلڪل صحيح ٿا چئو اها حقيقت ڳالهه آهي اڄڪلهه جي شادي جيڪو آهي ڏاڍي ايڪسپينسو ٿي وئي آهي ۽ مونکي اها ڳالهه سمجهه ۾ نه ايندي آهي ته جڏهن هڪڙو شرعي طريقي سان الله هڪڙو مطلب حڪم فرمايو آهي ته توهان ان طريقي سان شادي ڪيو جيتري مطلب ان پيء جي حيثيت هجي ۽ ان اسپيشلي ڌيء جي لاء ته ان جي ڪنڌن تي ايترو بوجهه نه هجي ۽ اها ئي شادي بهترين هوندي آهي. اڄڪلهه ڏيکاء آهي، تمام گهڻو ڏيکاء ٿو ڪجي ۽ بهتر اهو ئي آهي ته نياڻي کي پنهنجي حيثيت مطابق جيترو به ڏئي سگهو ٿا ۽ ان کي دعائن سان گڏ پنهنجي همسفر سان گڏ رخصت ڪيو وڃي بجاء جو ايترو ڏيکاء ڪيو وڃي ۽ مطلب ايترا فنڪشنز ڪيا وڃن بهتر آ ته ڪجهه غريبن ۾ اهو کاڌو کارايو وڃي ۽ هڪڙو ئي فنڪشن ڪجي جنهن کي اسان وليمو چوندا آهيون ۽ اسلامي طريقو به اهو ئي آهي سو ڳالهين کي ته ڪنٽينيو ڪندا رهنداسين ان باري ۾ به سر سان ٿوري ٿوري دير ۾ ڳالهائيندا رهنداسين اسان سان گڏ پادري صاحب هتي موجود آهن. سر آپ ڪيا ڪهنا چاهين گي آج ڪي دن ڪي حوالي سي؟ First of all thank you for having me on your show آج ڪا دن خوشيان بانٽني ڪا محبتين بانٽني ڪا دن هي اور مسيح يسوع ڪي ولادت ڪو پوري دنيا ڀر ۾ سيلبريٽ ڪيا جا رها هي ڪرسمس ڪي. जो आमद है और ये सेलिब्रेशन है, इसमें ये दुनिया में एक बहुत त्यौहार सेलिब्रेट होते हैं, लेकिन इस त्यौहार की अपनी एक नोवेलिटी है। तो इसमें सारे लोग ही शामिल होते हैं। यहाँ भी हम सब मिलकर आज क्रिसमस की सेलिब्रेशन में शामिल हैं। तो क्रिसमस का पैगाम ही दूसरों के साथ शेयरिंग है और मोहब्बतें बांटना है। सही जी सर, क्या कहना चाहेंगे आप? सबसे पहले तो मैं खुदा ताला का शुक्रगुजार हूँ, फिर उसके बाद KTN का, जिन्होंने आज इस पुरमसरत मौका पे सब लोगों को मदऊ किया और स्पेशल ट्रांसमिशन का अरेंज किया, इसके लिए शुक्रगुजार हैं। और 25 दिसंबर अक़वाम आलम के लिए खुशी का पैगाम है, ना कि किसी एक कौम के लिए। और आज चूँकि कायद आज़म मोहम्मद अली जिन्ना साहब का भी योम विलादत है, तो वो भी हमारी तरफ से, हमारी कम्युनिटी की तरफ से आपको और पूरे अहले वतन को सबको बहुत मुबारक हो। ज़बरदस्त, तो बस यही कहना चाहेंगे। Thank you sir. Ji ma'am, क्या कहना चाहेंगी आप? सबसे पहले तो मैं सबको क्रिसमस की मुबारकबाद देना चाहूँगी। सेकेंडली KTN का शुक्रिया कि उन्होंने हमें इनवाइट किया इस प्रोग्राम के मौका पे कि हम अपने ख्यालात का इजहार कर सकें। क्रिसमस के मौका पे हम सब मिलके यहाँ पे सेलिब्रेट कर रहे हैं और क्रिसमस का पैगाम ही ये है कि हम सब एक दूसरे का ख्याल करें, जो रूठे हैं उनको मनाएं, अपनी खुशियाँ दूसरों के साथ बांटें। जिस तरह से हम फैमिली में, फ्रेंड्स में मिलते हैं, इसी तरह से वो लोग जो रूठे हुए हैं उनको भी हम मनाएं इस प्रोग्राम में क्रिसमस के वसीले से, और क्रिसमस की जो खुशियाँ उन सबके साथ भी बांटें। ज़बरदस्त ज़बरदस्त। हाणे असां ईंदासीं आयत जी तरफ़ ऐं JKD साहब जी तरफ़। आपको पता है कि मैंने, hello sir, how are you? I am good, आप कैसी हैं? अल्हम्दुलिल्लाह, I am fine. कैसी हैं आयत आप? सुना है कि तबीयत बहुत नासाज है आपकी, माइक पे अगर आप बात कर लें। तबीयत ठीक है आपकी? गला ठीक है? चले, ज़बरदस्त। सर बहुत अच्छा लग रहा है कि आप यहाँ पर आज आए हैं। Thank you so much for having me. माशाल्लाह से आप आयत के टीचर भी हैं और आपकी ख़ुद एक पर्सनालिटी है। आपने माशाल्लाह इतना अच्छा अच्छा काम किया है पाकिस्तान के लिए और बहुत हमारे जितने भी बड़े बड़े सिंगर्स हैं आपने उनके साथ भी काम किया है, तो ये एक्सपीरियंस आपका कैसा रहा? बहुत अच्छा रहा। I mean you know the more knowledge and the more experience you have of your work is better for you. तो बल्कि सिर्फ पाकिस्तानी ही नहीं, I worked with Jamaican artists, I worked with like black artists, white artists, singers and stuff. तो ये सारा एक जैसे आज क्रिसमस है तो it's a global event. तो मैंने हर जगह पे क्रिसमस देखी है, तो यहाँ पे बहुत अच्छा लग रहा है मुझे सबके साथ मिलके, आप लोगों के साथ। It's very nice. चलें, ज़बरदस्त। और आयत के साथ आपका जो इंटरेक्शन हुआ वो कैसे हुआ, ये ज़रा बताइए, बड़ी मुझे इंटरेस्टिंग सी स्टोरी लग रही है। हमारी इंटरेक्शन ऐसी हुई कि she was referred to me. अच्छा। बाय प्रोडक्शन टीम। ठीक है। क्योंकि हम लोग एक गाना कर रहे थे, स्पेशल गाना कर रहे थे ऑटिज्म पे। So there is a child who is like you know autistic, so we needed a voice which could represent a girl, not a woman, just a girl. So she has a very girly voice. So she was recommended to me, and when she came, she did a like fabulous job, and I was really impressed with the talent. I said, you know, and then with time, you know, her tone has evolved into more mature. So now we are doing more sort of adult, you know, songs, like, you know, proper mature songs basically. सही, ज़बरदस्त। तो आयत, कैसा लग रहा है आपके टीचर अब आपके साथ हैं माशाल्लाह से? और बल्कि मुझे और अच्छा लग रहा है। Support with me. So I am very happy. Most welcome. चलें, ज़बरदस्त। तो आज मेरा ख्याल है कि आप दोनों जो हैं साथ में भी कुछ परफॉर्म करेंगे। जी जी, we आज हम आप लोगों के लिए एक तोहफा लेके आए हैं। अरे वाह। तो वो सारा स्टूडियो एंजॉय करेगा जब वो ट्रैक हम प्ले करेंगे। And I hope you guys like it. इंशाल्लाह इंशाल्लाह, बिल्कुल। अभी थोड़ी देर में बस आपसे सुनते हैं। Sure. पादी साहब, ये बताइए कि क्रिसमस बेसिकली क्या है, क्रिसमस ट्री क्या है और क्यों हम सेलिब्रेट करते हैं? बुनियादी तौर पर तो देखिए, अगर इसे बिब्लिकल जो हमारी तालीम है उसके रूह से देखा जाए तो इसमें जो इलाहियाती नकात है, क्रिसमस वो इवेंट है जिसके बारे में पेश गोइयाँ की गई, पेशीन गोइयाँ, यानी ये वो इवेंट है जिसके बारे में कहा गया था कि होगा। और ख़ास तौर पर ओल्ड टेस्टामेंट हम कहते हैं, यानी तौरेत और सहाइफ अंबिया में बहुत ज़्यादा जिक्र है कि मसीहा आएंगे। तो मसीहा का दुनिया में आना, इसे हम पहली आमद कहते हैं, यानी मसीह यस्सु की जो विलादत है। लेकिन at the same time Christmas के पैगाम में जो बात इंपॉर्टेंट है और कई दफ़ा मिस होती है, during all that celebrations we have to be prepared for a second coming of Christ as well. देखिए, दीगर अदियान में भी और ख़ुसूसी तौर पर इब्राहिमी अदयान की अगर आप बात करें तो मसीहा का सब इंतज़ार कर रहे हैं। तो यानी गोया पहले भी उनका इंतज़ार था, अब फिर उनका इंतज़ार है कि मसीहा ने आना है। तो पॉइंट यह है कि क्रिसमस की सेलिब्रेशन में मसीह यस्सु इस दुनिया में आए थे, उसकी खुशी को सेलिब्रेट करना है, but at the same time खुद को प्रिपेयर करना है, तैयारी रखनी है कि उन्होंने दोबारा भी आना है। तो इसके लिए जो चर्च ट्रेडिशंस हैं उसको हम 4 इतवारों में डिस्ट्रीब्यूट करते हैं। We call it Advent season. अच्छा, एडवेंट सीजन जो हमारे 4 संडेज होते हैं, यानी आमद के 4 इतवार। उससे पहले भी एक बड़ा इंपॉर्टेंट हमारा दिन होता है, we called it Christ the King Sunday, यानी यीशु बादशाह की ईद भी उसे कहा जाता है। और शायद ये इजाफी नुक्ता होगा, लेकिन I believe ये हमारे लिए हेल्पफुल हो सकता है। सेकेंड वर्ल्ड वॉर का इख्तिताम इस नोट पर, यानी जो ममालिक लड़ रहे थे तो लड़ाई की बुनियादी वजह यह थी कि हर कोई कहता था हमारी बादशाहत आ गए, लेकिन जिस बात पर या टेबल टॉक में बहुत सारे नकात हैं, लेकिन एक ये वजह रही कि चर्च ने कहा कि खुदा की बादशाहत में आइए। और आज भी देखिए जो दुनिया में लड़ाई है, कई दफ़ा घरों में और भी जगहों पर लड़ाई किस चीज़ की है कि I am superior, मेरी बादशाहत है। तो खुदा की बादशाहत को जब माना गया और फिर उसके बाद ये जो 4 संडेज हैं, इन संडेज को हम सेलिब्रेट करते हैं। इनमें 4 कैंडल्स जलाई जाती हैं। कैंडल ऑफ जॉय है, कैंडल ऑफ होप है, कैंडल ऑफ लव है, कैंडल ऑफ पीस है। इन 4 संडेज में हमारा ये फोकस होता है। और फिर जो लास्ट कैंडल यानी क्रिसमस डे की जो सेलिब्रेशन होती है कि मसीह यस्सु की जो विलादत है, उनकी आमद है, उनका तजस्सुम इख्तियार करना है, उसे हम सेलिब्रेट करते हैं। लेकिन इसमें एक बुनियादी नुक्ता जिसे हमें याद रखने की ज़रूरत है वो ये है कि मसीही मज़हब में बहुत सारे कवानीन हैं, अहकाम हैं, लेकिन जो बुनियादी एक बात है वो खुदा ने जो आदम से कहा था कि एक दरख्त का फल नहीं खाना, लेकिन एक हुक्म को नहीं माना। और फिर इतने कवानीन हैं दुनिया में, और शरई तौर पर हम इसे पुराने अहदनामा की रोशनी में कहते हैं कि 613 कवानीन हैं, 10 अहकाम भी हैं, 10 कमांडमेंट्स भी हैं। तो यानी एक हुक्म नहीं माना, फिर कवानीन पे कवानीन, और आज दुनिया में इतने कवानीन। लेकिन मसीह यस्सु ने इन सारी बातों को 2 अहकाम में सम अप किया है, और वो ये है कि तो खुदावंद अपने खुदा से अपने सारे दिल, अपनी सारी जान, अपनी सारी अकल, अपनी सारी ताकत से मोहब्बत रख। और दूसरा इसकी मानद यह है कि तो अपने पड़ोसी से अपने बराबर मोहब्बत रख। महाराज साहब जो बात कर रहे थे, तो सारी तवज्जो खुदा पर, फिर सारी तवज्जो उसके बाद इंसानियत की फलाह और बेहतरी के लिए। तो क्रिसमस का जो बुनियादी मकसद है कि दूसरों की बेहतरी और दूसरों की भलाई के लिए आप कुछ कीजिए। आपने कहा था क्रिसमस ट्री, ये देखिए there are different traditions जो कि बुनियादी तौर पर मज़हब का हिस्सा नहीं है, लेकिन रिवायात हैं। और होता यह है कि जो गालिब अकवाम होती हैं उनकी रिवायात भी गालिब आ जाती हैं। सही। तो ये ट्रेडिशन जो बहुत सारे आए हैं वेस्ट से आए हैं, लेकिन हमें यह भी याद रखना चाहिए कि क्रिसमस जो है ये मशरकी त्यौहार है, मगरबी नहीं है, क्योंकि मसीह यीशु मशरक में पैदा हुए थे। लेकिन ये जरूर है कि now West is dominating, because of that their traditions are also dominating. तो उन्हीं ट्रेडिशन में से क्रिसमस ट्री का ट्रेडिशन भी है। जर्मनी में 16th century से ज़्यादातर जो ट्रेस बैक किया जाता है कि मुख्तलिफ लोगों ने, चूँकि वहाँ पर इस तरह के ट्रीज होते हैं, उन्हें सजाना शुरू किया। और फिर वहाँ पर ज़रूरतमंद लोगों के लिए गिफ्ट पैक किए गए और गिफ्ट रखे गए और उसका एक्सचेंज हुआ। तो वहाँ से ये ट्रेडिशन चल रहा है और now decor और डेकोरेशन का ये हिस्सा है और यहीं से गिफ्ट एक्सचेंज किए जाते हैं। जबरदस्त, बहुत अच्छी इंफॉर्मेशन आपने दी और अच्छे लगते हैं, खूबसूरत लगते हैं ये, मतलब घर के अंदर हो और इसको सजाया जाए तो बहुत खूबसूरत लगते हैं ये, माशाल्लाह, वेरी नाइस। तो are you ready guys? क्या सुना रहे हैं फिर आप? हम आपको गाना सुना रहे हैं नैन नशीले। It's a Punjabi number. It's kind of club bhangra. ठीक है। And just to create that Christmas vibe and New Year vibe. Why not? Please. Please. Yes. ਮੇਰੇ ਨੈਣ ਨਸ਼ੀਲੇ ਦੇ ਸੋਹਣਿਆ, ਵਿੱਚ ਕਜਲੇ ਦੀ ਤਾਰੀ, ਬੜੀ ਸੋਹਣੀ ਲੱਗਦੀ ਆ ਹੀਰਿਆ, ਤੂੰ ਸਾਰੀ ਦੀ ਸਾਰੀ। ਮਨਮੋਹਣੀ ਲੱਗਦੀ ਆ ਹੀਰਿਆ, ਤੂੰ ਸਾਰੀ ਦੀ ਸਾਰੀ। ਸੋਹਣਿਆ, ਤੂੰ ਸਾਰੀ ਦੀ ਸਾਰੀ। जी वाह, वेरी नाइस, बहुत ज़बरदस्त ट्रैक और बहुत अच्छी लिरिक्स इसकी। एक कहती हूँ कि प्रॉपर भंगड़ा है ऐं जीअं सेलिब्रेशंस जो ॾींहुं आहे ऐं क्रिसमस आहे त ज़ाहिर आहे काफ़ी मज़ो आयो, मां त इंजॉय कयो। पर इन जे बारे में, सॉन्ग जे बारे में हिननि खां पुछंदासीं ब्रेक खां पोइ, छो त वक़्तु थियो आहे ब्रेक जो। काॾे न वञिजो, जल्दी वापसि था अचूं। Merry Christmas to you. नूर आया है देखो, खुशियाँ भी लाया है देखो। Merry Christmas to you. नूर आया है देखो, खुशियाँ भी लाया है देखो। Welcome back viewers, बि तव्हां साम्हूं हाज़िर आहियूं ऐं मूंखे उमेद आहे त तव्हांखे आयत वारो सॉन्ग तमामु घणो पसंदि आयो हूंदो, छो त ही ॾाढो ज़बरदस्त ट्रैक आहे। ऐं मां इन हवाले सां जेको आहे जेके खां कुझु पुछणु चाहींदुसि। सर, ये जो आपका ट्रैक है कब ऑन एयर हो रहा है, क्या सीन है इसका? सो अच्छा, ये जो ट्रैक है ये बेसिकली ये यूके का साउंड है। ठीक है। ठीक है, यूके का साउंड है। तो मेरे दो दोस्त हैं, एक ऋषि और एक शलिंदा, तो उन लोगों के साथ मैंने मिलके ये थोड़ा सा किया था और अभी मैंने दोबारा इसको रिक्रिएट किया क्योंकि बहुत ज़बरदस्त इसके जो लिरिक्स हैं, इसकी जो चीज़ें हैं वो बहुत अच्छी हैं। तो बट ये है कि बहुत जल्दी आपको स्पॉटिफाई पे मिल जाएगा इंशाल्लाह। So it'll be on Spotify, it'll be on all the digital stores. उसके अलावा भी हम लोग बहुत सारे गाने कर रहे हैं, मी एंड आयत, जो कि आपको बहुत पसंद आएंगे इंशाल्लाह। अगर आप दोबारा बुलाते हैं हमें प्रोग्राम में इंशाल्लाह। तो हम sir, why not, why? We'll perform a new track for you. वाली बात है सर, आप तो समझे कि लॉक हो गए दोनों। Oh, thank you. क्योंकि हमारे पास जो भी आता है वो फंस जाता है, फिर हम उसको जाने नहीं देते इतनी आसानी से। Oh, thank you. अच्छा, दूसरा ये कि इसकी वीडियो क्यों नहीं शूट कर रहे? क्योंकि बहुत अच्छा ट्रैक है और ऐसे ट्रैक्स की तो इस वक्त हमारे पाकिस्तान में शदीद जरूरत है। जी, कर रहे हैं हम लोग, we are on it. हम लोग सिर्फ इसकी नहीं, बहुत सारे और ट्रैक्स की भी वीडियोस कर रहे हैं। We are in the process at the moment. अभी तो हम लोगों ने सिर्फ क्रिएट किया और जाके अभी हम लोग ट्रैक्स को प्रमोट कर रहे हैं, because होता ये है कि आप अगर आप अपना वीडियो कर भी लेना, people don't pay attention. जैसे हम लोग यहाँ पे आए हैं तो एक इंटरेक्शन मिली है यहाँ पे, some multicultural show, so यहाँ से वर्ड ऑफ माउथ जाता है। लोग अब जाके बताते हैं कि यार, ये आर्टिस्ट देखे थे हम लोगों ने, उनका गाना सुना था। ऐसे होता है क्योंकि जो ऑर्गेनिक काम है। वरना नहीं, आयत तो माशाल्लाह हमारे जितने भी इवेंट्स होते हैं उसमें आयत ना हो ऐसा हो नहीं सकता और ये बहुत माशाल्लाह हमारी लाडली सिंगर है और बहुत प्यारी बच्ची है। She is very very good. She's a very good and very talented girl. Very नहीं। talented. No doubt, no doubt. माशाल्लाह से इसकी वॉइस भी बहुत खूबसूरत है और जितनी खूबसूरत खुद है उतनी वॉइस इसकी खूबसूरत है। और मेरी हमेशा दुआ रहती है कि ऐसी जो बच्चियां हमारी हैं जो बहुत ज़्यादा टैलेंटेड हैं वो आगे से आगे बढ़ें। और केटीएन ऐसा प्लेटफॉर्म है जो हर किसी को यहाँ पे welcome करता है और सबको हम यहाँ पे परफॉर्म भी करवाते हैं और कोशिश करते हैं कि उनकी जर्नी यहाँ से बहुत अच्छी हो। जी, नहीं, मुझे बहुत अच्छा लगा। दो आपका जितना क्रू है, जितने भी लोग हैं, they very well mannered, अच्छे हैं, बहुत अच्छे हैं। Thank you so much sir. प्यार करते इंशाल्लाह हैं। इंशाल्लाह दोबारा भी मुलाकात करेंगे। इंशाल्लाह। इंशाल्लाह। जीअं त माशाल्लाह सां असां सां गॾु हिते पादरी साहब बि मौजूदु आहिनि ऐं ॿिया गेस्ट बि हिते मौजूदु आहिनि। सो मां पहिरियां पंहिंजी भेण खां पुछणु चाहींदमि त मैम, ये बताइए कि आप लोग किस तरह से सेलिब्रेट करते हैं क्रिसमस अपना? जैसे आप सोशल वर्कर भी हैं, बहुत ज़्यादा बिजी भी रहती होंगी, I hope कि आपका क्रिसमस अच्छा गुजरता होगा लेकिन। बिल्कुल ऐसा ही है। क्रिसमस की सेलिब्रेशन, जैसे कि पास्टर जी ने बताया कि हमारे आमद के इतवार और आमद के वीक्स होते हैं, उसी वक्त से स्टार्ट हो जाता है, बल्कि कुछ 2 हफ्ते पहले से स्टार्ट हो जाता है, क्योंकि जब काम के साथ मसरूफियत होती है तो आप चीज़ें पहले से प्लान कर रहे होते हैं और इसी तरह से हम लोग घर में खूब डेकोरेशन करते हैं, कलरफुल क्रिसमस होता है, खूब पकवान बनाते हैं, शेयर करते हैं, केक डिस्ट्रीब्यूशन अपने नेबर्स में, फैमिली में। और दोस्तों से मिलते हैं। और जैसे मैंने भी पहले कहा था कि ख़ास तौर पे इस इवेंट के टाइम पे मेरी कोशिश ये होती कि ऐसे लोग जो हमसे थोड़ा दूर हैं उनसे बातचीत कर ली जाए, जो लोग नाराज़ हैं उनको मना लिया जाए। काम के साथ साथ ये चीज़ें भी हमें साथ साथ मैनेज करनी पड़ती हैं। ज़बरदस्त। जैसे पकवान की आपने बात की तो मैं ज़रूर पूछना चाहूँगी कि पकवान बेसिकली क्या बनाते क्या हैं उस दिन आप लोग? अच्छा, वैसे तो नॉर्मली क्रिसमस पे जब हम किसी के घर जाते हैं तो केक ही लेके जाते हैं, लेकिन क्रिसमस के साथ साथ क्योंकि ये पाकिस्तान है तो यहाँ क्रिश्चियंस के साथ थोड़ा पंजाबी कल्चर भी जुड़ा हुआ है। जिसमें रात से हमने हमारी नानी जो है वो इतना बड़ा पतीला दे चूल्हे पे चढ़ा देती थी और उसमें कोई 10-15 किलो खीर बनती थी। और वो सारी रात 4-5 घंटे में खीर बनती थी चावल वाली। आजकल तो बहुत रेडीमेड चीजें भी आ गई है ना, लेकिन उस वक्त ऐसे बनता था। तो वही हम भी ट्रेडिशन फॉलो करते हैं, रात में खीर, सवैयाँ, शीर खुरमा ऐसी चीजें बना के सुबह डिस्ट्रीब्यूट करते हैं। फिर जब केक जो हम लोग कटिंग करते हैं रात को जीसस की बर्थ के बाद, प्रेयर्स के बाद, जब उसको फिर हम सुबह डिस्ट्रीब्यूट कर रहे होते हैं। कई, क्योंकि सोशल वर्कर हूँ तो कई ऐसी फैमिलीज हैं, कई ऐसे लोग हैं जो मैंने टारगेट किए हुए होते हैं कि जी अपनी इस खुशियों में मैंने उनको ज़रूर याद रखना है। हमारा खाना, हमारे केक, हमारे घर से जो भी चीज़ होती है, कुछ हमारे मेड्स वगैरह हैं जो काम करते हैं, कुछ ऐसे कम्युनिटी में सोसाइटी में लोग होते हैं जो अफोर्ड नहीं कर सकते। मेरी प्रायोरिटी ये होती है कि देखिए हम आप लोग जो है केक भी खा सकते हैं, शीर खुरमे, बिरयानी, सब चीजें खा सकते हैं। खास तौर पे हम उन लोगों को फोकस करें जो लोग ये चीजें अफोर्ड नहीं कर सकते हैं। बहुत सारे ऐसे सेंटर्स हैं जहाँ पे ऑर्फन बच्चे हैं, ओल्ड एज लोग हैं, हम लोग ये सारी चीजें लेके वहां जाते हैं, उनके साथ सेलिब्रेट करते हैं। अपने घर में सेलिब्रेशन के बाद हम उनके साथ भी सेलिब्रेट करते हैं। तो होपफुली अभी भी हमारे इस तरह के प्लान्स हैं तो वो आप सोशल मीडिया वगैरह पे देखेंगे। और मेरा ख्याल है कि इस सारे सिनेरियो के अंदर पादरी साहब बड़ा खुश होते होंगे, है ना सर? जी, हम भी खुश होते हैं हमारे, क्योंकि आपके पास जो है ना माल बहुत ज्यादा आता होगा। But at the same time these are very busy days, so we have to work a lot. नहीं, क्योंकि जो भी आ रहा होगा प्लीज आपके लिए भी हम कुछ लाए हैं, वरना फिर डांट का भी तो डर होता है ना कि मुझे डांट पड़ेगी। वैसे गिफ्ट एक्सचेंज का, अच्छा गिफ्ट हमें लेना तो है पर देना भी है, देना भी है। सेम प्रेशर। आप क्या गिफ्ट देते हैं? मतलब एक बेसिकली तो अगेन आप अगर इमीडिएट फैमिली की बात करें तो वो तो एक बड़े निजी नौयत की चीजें होती हैं, but I believe extended family, चूंकि we are all family और सब लोग ही हमारे लिए ख़ानदान का दर्जा रखते हैं, तो specially those who are needy, those who are less privileged, तो उनके लिए whatever we can provide like food, clothing और जो चीज़ें उनके लिए की जा सकती हैं। हम एक particularly one Sunday we call it white gift Sunday. अच्छा, तो ये जो 4 इतवार हैं इनमें एक वाइट गिफ्ट संडे होता है, तो उसमें कॉन्सेप्ट ये होता है कि आप गिफ्ट्स को वाइट पेपर में रैप करें तो उसमें भी कोई तफरीक ना हो, यानी अगर आपने गुरबा को, नादार को, मुस्तहकीन को देना है तो उसमें भी शो ऑफ ना हो। That gift paper has to be purely white और पता ना चले किसको क्या मिल रहा है, तो वहाँ भी इक्वालिटी और ये गिफ्ट एक्सचेंज करना बहुत जरूरी है। बहुत अच्छी बात, और इसी तरह से ही सेलिब्रेशंस करनी चाहिए। सर, आप किस तरह से सेलिब्रेट करते हैं क्रिसमस? जी, मेरे लिए एजाज़ की बात यह है कि पास्टर साहब मेरे साथ बैठे हुए थे, मेरे लिए बहुत आसानी पैदा हो गई क्योंकि उन्होंने क्रिसमस के हवाले से, क्रिसमस ट्री के हवाले से और मतलब जीसस क्राइस्ट हज़रत यीशु मसीह की विलादत के हवाले से उन्होंने बड़ा अच्छा एक्सप्लेन कर दिया। हाँ। मेरे लिए कुछ बचा ही नहीं। तो आपका सवाल अपनी जगह कायम है कि हम किस तरह, मैं बेसिकली पॉलिटिकल वर्कर हूँ, पाकिस्तान पीपल्स पार्टी से मेरा ताल्लुक़ है, तो उस लिहाज से जिस तरह के सफाई हमारा निफ्स ईमान भी है, ईमान का दर्जा रखती है, तो मतलब हमारा कुछ क्रिसमस घर पे नहीं गुजरता और ना कुछ डिशें खाने में गुजरता है, हमारा पब्लिक में, लोगों में। और जिस तरह अभी पास्टर साहब की कॉल आ जाएगी कि मेरे एरिया में 5 चर्च हैं, वहाँ लाइटिंग का अरेंजमेंट करना है, सफाई सुथराई का करना है, ये सारी चीज़ें, तो फिर हम DMCs को ऑन बोर्ड लेते हैं और अपनी जो भी अपनी हमारी रिक्वेस्ट होती है करते हैं और फिर हमारे साथ ताउन करते हैं वो इदारे सारे। इसी तरीके सिक्योरिटी के हवाले से भी, क्योंकि हमारे वतन अजीज़ में आजकल आपको पता है सिक्योरिटी का भी बहुत बड़ा एक प्रॉब्लम है, तो सिक्योरिटी का अरेंज करना इसके हवाले से, तो हमारा क्रिसमस कुछ इस तरह से गुजरता है। सर, फिर तो, वो कराची में भी सफाई सुथराई का बड़ा, हाँ, कोशिश तो बहुत सारे एक्सपेरिमेंट किए जा रहे हैं, तजर्बात बहुत किए जा रहे हैं, लेकिन हाँ। हम उम्मीद रखते हैं कि बेहतरी होगी। नहीं, इंशाल्लाह होनी चाहिए, क्योंकि मैं अगर आपसे पर्सनली ये बात शेयर करूं तो एक वक्त था जब बचपन में हम लोग कराची आते थे वेकेशंस पर, तो एक बड़ा अच्छा लगता था कि हाँ यार हम लोग एक कराची जा रहे हैं, बहुत साफ सुथरा माहौल, ग्रीनरी ही ग्रीनरी हर जगह। और बहुत अच्छा लगता था, सिटी ऑफ लाइट्स हम कहते थे, बिल्कुल। लेकिन अनफॉर्चुनेटली मेरा प्यारा शहर आज सिटी ऑफ ट्रैश बन चुका है। ऐसे ही। अफसोस होता है बहुत सर। आप माशाल्लाह जिस इदारे में हैं, मैं आपसे सिर्फ रिक्वेस्ट कर सकती हूँ कि हमारा शहर कब सही होगा, इसके रोड्स कब बनेंगे और सफाई सुथराई का निज़ाम कब बेहतर होगा। देखिए जी, उम्मीद पे दुनिया कायम है और हम सर भी ये कोशिश देखिए कर क्रिसमस है आज, हाँ। प्रॉमिस करके जाएं। मैं भी यही बात कर रहा हूँ। एक्चुअली सबको बात फंसा यह है दिया कि हम तहरीक पाकिस्तान, फिर क़याम पाकिस्तान, फिर इस्तेहकाम पाकिस्तान, जब से लेकर क्योंकि क्रिसमस के ऊपर काफ़ी बात हो गई, तो मैं चाह रहा था कि हमारे कायद आज़म मोहम्मद अली जिन्ना साहब का बर्थडे भी है, तो थोड़ा सा मैसेज कन्वे कर दिया जाए। सर आप उनके- बात को घुमा रहे हैं। नहीं, बात को घुमा नहीं रहा हूँ, मैं तो मैं कह वहीं रही हूँ कि लेके आ रहा ऊंट था। पहाड़ के नीचे आए, लेकिन आप बात को ना बहुत अच्छे तरीके से घुमा गए। देखिए मैं भी हूँ किरण। नहीं, मैं घुमा नहीं रहा था, वापस उसी बात पे आ रहा था। जी जी। तो मैं ये कह रहा था कि जिस तरीके से 11 अगस्त को कायद आज़म मोहम्मद अली जिन्ना साहब की स्पीच सबने सुनी होगी कि जी हम ऐसा एक वतन अजीज़ बनाने को जा रहे हैं जहाँ कोई जमा तफरीक नहीं होगी, हिंदू अपनी इबादत गाह में जा सकेगा, क्रिश्चियन अपनी इबादत गाह में। और उस वक्त जब दस्तूर साज असम्बली का इनकाद हुआ, तख्लीक हुई, उसकी बनाई गई, तो उस वक्त मतलब मजहबी अमूर की कोई वजारत भी नहीं थी। लेकिन देख लें कि वो चेंज होते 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 आज मजहबी अमूर की वजारत भी है और मजहबी रवादारी, मजहबी बर्दाश्त की कमी भी आपको नज़र आ रही होगी। तो मैं माजरत के साथ भाई साहब थोड़ा सा हट के बात कर रहा हूँ, तो चूँकि आज है एक मौका है तो मैं भी चाह रहा था कि हम मैसेज भी कन्वे कर दें। तो आज के दिन के हवाले से मैं यही कहूँगा कि इंशाल्लाह सफाई सुथराई के मामला को भी देखेंगे, लेकिन जो हमारी ज़हनी सफाई है ना, उसकी बहुत ज़्यादा ज़रूरत है, ख़ास ज़रूरत उसकी है। एक दूसरे को बर्दाश्त करना, मजहबी रवादारी को एक्सेप्ट करना, एक दूसरे को सेलिब्रेशन करना। और आपने देखा होगा माजी करीब में एक बहुत बड़ा सानिया हुआ था, तो वतन अजीज़ में इस तरह के भी, ये सिर्फ ज़हनी गंदगी की मैं बात कर रहा हूँ। जैसे सियालकोट में प्रांथा कुमार का मर्डर हो गया था, उसके ऊपर एक एलिगेशन लगा दिया गया, श्रीलंकन जो मैनेजर था। तो इस तरह के वाक़यात रोनुमा हो रहे हैं। तो कहने का मकसद ये है कि धीरे धीरे ये हमारा जो असल ट्रैक था वो उससे हम हटते गए। तो फिर जब वो चीज़ें डिस्टर्ब हुई हैं तो फिर निचले तबके पे आके ये छोटे छोटे इदारे हैं ये तो जद में आएंगे। तो हम दुआ गो हैं भाई साहब के साथ भी, आपके साथ भी। नहीं, इंशाल्लाह इंशाल्लाह, let's hope for the best. इंशाल्लाह जेको भी थींदो सुठो ही थींदो। ऐं जेको आहे असांजी भेण बि कुझु चवणु चाहे पई। जी मैं सर की बात को जो है वो सुन रही थी और आपने जो क्वेश्चन भी किया, मैं चाह रही हूँ देखें एक डिपार्टमेंट है जो इनका डीएमसी सफाई का, लेकिन being a Karachi citizen, being a Pakistani, हमारी ये जिम्मेदारी है। मैंने अक्सर लोगों को देखा है वो जाते हुए खाया पिया फेंक दिया, बॉटल्स रोड पे नहीं देख रहे, पीछे बाइक वाले आ रहे हैं, रैपर्स फेंक रहे हैं, छिलके फेंक रहे हैं। But being a Pakistani, being a citizen, हमारी ये अपनी जिम्मेदारी है कि हम अपने कचरे को एक जगह पे रखें। मेरी आदत है, मेरे हाथ में टिश्यू आपने देखा होगा जब से है, मैं कहीं नहीं फेंकूंगी, मैं इस टिश्यू को बैग में डालूंगी और घर जाके अपने डस्टबिन में डालूंगी। मैं कोई चीज़ खाऊंगी तो मैं अपने रैपर्स बैग में मौजूद होंगे मेरे, मैं रास्ते में नहीं फेंकती हूँ। इस प्रोग्राम के तवस्सुल से मैं ये भी एक मैसेज देना चाहती हूँ क्योंकि क्रिसमस का टाइम है, कायद आज़म मोहम्मद अली जिन्ना की बर्थडे का टाइम है, जिन्होंने ये पाकिस्तान के जो बानी हैं उन्होंने पाकिस्तान को ये नज़रिया सोच के बनाया था कि इसमें आने वाले लोग भी अपनी अपनी जो जिम्मेदारियां वो निभाएंगे। इस प्रोग्राम को जो लोग देख रहे हैं, मेरी उनसे रिक्वेस्ट है कि वो लोग खुदारा ठीक है, एक बड़े लेवल पे बाहर की सफाइयाँ सब चीज़ें ज़रूरी हैं। आप देखें, आप अपने घर के कचरे को बाहर रख देते हैं, गली के कचरे को सोसाइटी के बाहर रख देते हैं, सोसाइटी के बाहर से कूड़े के ढेर पे रख देते हैं। तो अगर आप वो घर के ही कचरे को प्रॉपर तरीके से रखेंगे तो वो वहां तक जाएगा ही नहीं। अभी हम इस पे भी कुछ वर्किंग कर रहे हैं कि कचरे को किस तरीके से हम जो है ना वो डिग्रेड करके और उससे हम कुछ चीजें प्रोड्यूस करें। जैसे वर्ल्ड वाइड ये चीजें हो भी रही हैं, होपफुली बहुत जल्द हम इस पे वर्क करके फिर आप ही के शो से आकर उसकी प्रमोशन करेंगे। चले, जबरदस्त, बहुत अच्छी बात है ये। ऐं लास्ट में जेको आहे, छो त ॿिया गेस्ट बि वेट पिया कनि, उन्हनि खे बि असां हिते इनवाइट कंदासीं थोरी देरि में। ऐं जेको आहे मां तव्हांखे जीअं ॿुधायो त उदेरो लाल वेलफेयर टंडो आदम ही हिकिड़ो इज्तिमाई शादियूं कराए रहिया आहिनि 250 माण्हुनि जूं, ऐं जंहिंमें 100 मुस्लिम कपल्स आहिनि, 100 हिंदू कपल्स आहिनि, ऐं 50 जेको आहे क्रिश्चियन कपल्स आहिनि। सो ही जेको वेन्यू आहे मूं वटि इहो आहे मोहम्मदी गार्डन, हैदराबाद रोड, टंडो आदम। ऐं जुमे वारे ॾींहुं 30 डिसंबर ते थींदो। टाइम आहे सुबुह 11 खां शाम 5 बजे ताईं। ۽ هنن جا چيئرمين آهن بابا راج ڪمار صاحب ۽ انهن جو نمبر آهي جيڪي انٽرسٽيڊ هجن جيڪي مطلب نٿا افورڊ ڪري سگهن ۽ جيڪي چاهين ٿا ته انهن جي شاديون انهن جي ئي هٿان ٿين ته سٺو ڪم آهي هڪڙو ۽ جنهن کي به ڪانٽيڪٽ ڪرڻو آهي ته توهان انهن کي ڪري سگهو ٿا مان توهان کي نمبر ٻڌايان ٿي 03352699237 I repeat 03352699237 هنن جو نمبر آهي توهان هنن سان ڪانٽيڪٽ ڪري سگهو ٿا ۽ جيڪي به ڳالهيون هجن توهان هنن سان بلڪل ڪري سگهو ٿا. اڄ 25 ڊسمبر آهي اڃا توهان وٽ ڏينهن آهن سو جلدي جلدي سان جيڪي به شادي ڪرائڻي آهي پنهنجي نياڻي جي يا پنهنجي پٽ جي ته توهان هنن سان ڪانٽيڪٽ ڪري سگهو ٿا. جي ته سيليبريشن به ڪنداسين ڪيڪ به ڪٽينداسين گانو به ٻڌنداسين آيت کان ۽ مان هتي چاهيندس ته پادري صاحب کان ۽ مهاراج کان اسان هڪڙو سٺو ميسيج وٺي وٺون جي سر. ميسيج بيسيڪلي ته جيڪو مالڪ وٽان رب وٽان اهو ئي آ پيار محبت ايڪتا ۽ هڪ ٻئي جو ساٿ ته جيئن هي هن وقت ٽري سجيل آ چاهينداسين ته هر ڪوئي پنهنجي زندگي ان ٽري وانگر ڪري ٻين کي فائدو ملي ٻين کي فروٽ ملي ۽ اسان جو سڀني جو فرض اهو ئي آ ۽ سڀني مذهبن جي ڌرمن جي اهي پيغام به اهو ئي آ ته وري توهان جي هن ڪي ٽي اين جي ذريعي توهان جي مهربانيون آهن توهان ساٿ ڏنو آ ان جي ذريعي سان پيغام به ڏيندس ته هڪڙو ته جيڪي به ان ۾ جوڙا شامل ٿيڻ چاهين ته اهي ڪانٽيڪٽ ڪن ۽ ان کان علاوه اهو به چاهيندس ته انهن خوشين منجهه ڪنٽريبيوٽ به ڪن هي خوشين جو جيڪو تهوار آ ته انهي نسبت سان به اپيل ڪندس ته ڪنٽريبيوٽ به ڪن پنهنجو ساٿ به ڏين ته جيئن رڳو نه رڳو مون کي پر جيڪي جيڪي به نيڪي جي ڪمن ۾ آهن جيڪي جيڪي به اهو خدمت جي ڪم سر انجام ڏين پيا انهن سان ڪنٽريبيوٽ ٿين ته جيئن نيڪيون اڳتي وڌي سگهن. انشاء الله انشاء الله جي پادري صاحب. جي ايڪ تو جو ڪي هم قائد اعظم محمد علي جناح ڪي ان ڪي بي سيليبريشن ساٿ ڪر رهي هين تو ميري خيال مين چونڪه بهت ساري بات چيت هئي جب هم اپني بڙون ڪو ياد ڪرتي هين تو آئي بليو ان ڪي افڪار اور نظريات ڪو بي ياد ڪري اور خالي ياد نه ڪري اسي پريڪٽس ڪري تو ايڪ بنيادي بات جو انهون ني ڪهي ٿي ڪام ڪام اور صرف ڪام تو اگر آپ کهني ڪي اجازت the شايد هم لوگ نهين ڪرتي يا ميري دوست يو ڪي سي بيٺي هين دنيا ڀر مين ڪيا هوتا هي لوگ ڪام اور آرام عليحده عليحده ڪرتي هين هم يه دونون چيزين ساٿ ڪرتي هين صحيح بات هي تو پهر گلا ڪرتي هين دوسرا ان ڪي ايڪ اور ديکهي يونٽي فيٿ ڊسپلن يه تينون چيزين بڙي امپورٽنٽ هين تو وي نيڊ ٽو پريڪٽس ايز اي نيشن يونٽي هو تو پهر همين ڪوئي هلا نهين سڪتا ڊسپلن بهت زياده ضروري هي اور ساٿ هي ساٿ ديکهي ڪرسمس ڪا جو پيغام هي مين ايڪ آيت آپ ڪي لئي پڙهتا هون خداوند ڪي ڪلام مين سي اس ني آ ڪر تمهين جو دور ٿي اور انهين جو نزديڪ ٿي دونون ڪو صلح ڪي خوشخبري the. تو ڪرسمس ڪا پيغام صلح ڪي خوشخبري هي تو آپس مين صلح رشتي دارون سي بهنون ڀائيون سي اور جيزس ڪرائسٽ از اي پرنس آف پيس يعني وہ صلح اور سلامتي ڪي شهزادي هي تو صلح سلامتي ڪي ساٿ ڪرسمس ڪي خوشيون ڪو دوسرون ڪي ساٿ بانٽيي. زبردست اور مين چاهون گي ڪي پليز آئين اور هم ڪيڪ بي ڪاٽتي هين اور آيت سي هم نغمه بي سنتي هين. صد شڪر پھر سي گر مين سفر اپنا ڪاروان صد شڪر پھر سي گر مين سفر اپنا ڪاروان اور مير ڪاروان هي محمد علي جناح اور مير ڪاروان هي محمد علي جناح ملت ڪا پاسبان هي محمد علي جناح. لگتا هي ٺيڪ جا ڪي نشاني پر اس ڪا تير لگتا هي ٺيڪ جا ڪي نشاني پر اس ڪا تير ايسي گهڙي ڪمان. सी कड़ी।